प्रवास के दौरान फुल एक्शन मोड म दिखत हे भूपेश सरकार, लगातार करत हे घोषणा अउ फैसला। छात्रा मन द्वारा लटोरी म कन्या छात्रावास खोले जाए के मांग म तुरंत नवा छात्रावास खोले जाए के करिस घोषणा। भारत माता के फोटो के मुद्दा म अब सियासत होवत हे तेज। कुशाभाऊ ठाकरे जन्म शताब्दी के कार्यक्रम म भारत माता के फोटो जमीन म रखे जाए ले कांग्रेस जताए हे आपत्ति। खुद ल सोफा अउ भारत माता ल जमीन म रखे जाए म जताए हे आपत्ति। आगामी 2023 चुनाव बर भाजपा ल सतात हे चेहरा के चिंता। प्रदेश सह प्रभारी कहिस, मोदी के चेहरा म लड़बो चुनाव। डॉक्टर रमन सिंह के अनुसार जीत के 1 घंटा भीतर चेहरा हो जाही तय। प्रदेश म बंद 50 ट्रेन ल शुरू करे जाए बर अब कठोर आंदोलन होइस शुरू। भिलाई म एनएसयूआई करिस स्टेशन के घेराव, ट्रेन रोके के करिस कोशिश। बंद ट्रेन ल जल्द शुरू करे जाए बर रेलवे मंत्री के नाम सौंपिस ज्ञापन। 2023 म फिर से भारतीय जनता पार्टी के सरकार बनाए के बात कहत हुए भाजपा अध्यक्ष विष्णुदेव साय कहिस, जनता म कांग्रेस शासन के प्रति व्याप्त हे आक्रोश। कांग्रेस सरकार के विफलता ल लेके हम जाबो जनता के बीच। घर म बइठ के परीक्षा लिखे के बाद उत्तर पुस्तिका जमा करे पहुंचे छात्र मन कॉलेज परिसर म मचाइन हल्ला। खैरागढ़ कॉलेज म उत्तर पुस्तिका जमा करे बर पर्याप्त व्यवस्था नइ होय ले छात्र मन मचाइस हंगामा। बस्तर म तैनात जवान मन के सुविधा म होइस विस्तार। जवान मन बर बस्तर ले इंडिगो के फ्लाइट होइस शुरू। जवान मन आसानी से कर सकही अपन सफर। जल्द ही आम जनता ल मिलही लाभ। कई जिला के दौरा करे के बाद वापिस लौटिस मंत्री टीएस सिंहदेव। वार्ता म कहिस, सरकार अपन अधिकांश वादा ल करिस पूरा, कुछ हे बाकी, तेला जल्द ही कर दिए जाही पूरा। अउ गौरेला पेंड्रा जिला म सोशल मीडिया म फर्जी आईडी बना के युवती ल ब्लैकमेल कर रुपया के मांग अउ नइ देहे म निजी वीडियो वायरल करइया आरोपी तक पहुंचिस पुलिस। साइबर सेल के मदद से पेंड्रा अउ लोरमी निवासी नाबालिग समेत तीन आरोपी होए हे गिरफ्तार। तेज रफ्तार हाईवा द्वारा कार ल जोरदार मारे गइस ठोकर। हादसा म कार सवार पति पत्नी के मौका म ही होइस मौत। उहें दू लइका गंभीर रूप से होइस घायल। हादसा के शिकार परिवार के चालक कपड़ा व्यवसायी के रूप म करे गए हे पहिचान। कोरबा नगर निगम क्षेत्र के वार्ड नंबर 33 रामपुर क्षेत्र म अपन अधोसंरचना मद ले लाखों रुपया के लागत ले तालाब निर्माण बर राजस्व मंत्री जयंत सिंह अग्रवाल के द्वारा करे गइस भूमि पूजन। कोरबा के हर वार्ड म बिना भेदभाव के करे जावत हे विकास कार्य। पानी, बिजली, नाली जइसे समस्या ल तत्काल करे जावत हे दूर। अखिल भारतीय ब्राह्मण एकता परिषद महिला प्रकोष्ठ रायपुर जिला के तत्वाधान म शंकराचार्य जयंती के पावन अवसर म करे गइस उपनयन संस्कार। 14 बटुक मन वैदिक रीति रिवाज ले करिस जनेऊ धारण। आचार्य डॉक्टर इंदु भवानंद के कान म फूंक के बटुक मन ल दिहिस गुरु मंत्र। दुल्हा के वेश म सजे बटुक मन लोगन के मोहिस मन। बस्तर संभाग म नक्सली मन के डर के कारण फेर थमिस ट्रेन के पहिया। विशाखापट्टनम से किरंदुल तक नवा पैसेंजर ट्रेन के संचालन होइस बंद। 12 मई तक नक्सली मन मनात हे कार्ल मार्क्स के जयंती। प्रदेश म जल्द ही बदलने वाला हे मौसम के मिजाज। बंगाल के खाड़ी म आवत आसानी तूफान के 10 मई तक उड़ीसा तट से टकराए के हवय आसार। प्रदेश म 9 मई ले 11 मई तक गरज चमक बरसा के संग आंधी तूफान के बने हे आसार। बिलासपुर के सिटी डिस्पेंसरी म सुधरत नइ दिखत हे व्यवस्था। सिविल सर्जन के आकस्मिक निरीक्षण म दू डॉक्टर अउ 13 स्टाफ मिलिस नदारद। सब्बो ल सिविल सर्जन द्वारा जारी करे गइस नोटिस। कबीरधाम जिला के पर्यटन स्थल सरोदा रोड म एक अधेड़ के मिलिस सिर कुचले हुए लाश। मृतक के भुवन गंधर्व के रूप म करे गए हे पहिचान। लाश के समीप पाए गए हे खाए पिए के सामान। युवा मन ला अपन गिरफ्त म लेवत नशा के जखीरा एक बार फेर बिलासपुर म होइस बरामद। 1840 ले जादा नशा के इंजेक्शन संग आरोपी होइस गिरफ्तार। शहर के सिविल लाइन एरिया म चलत नशा के कारोबार ऊपर पुलिस करिस कार्रवाई। पटवारी संघ प्रदेश अध्यक्ष के पद म दावेदारी करही जिला अध्यक्ष देव कश्यप। 3 बछर ले बिलासपुर जिला अध्यक्ष के रूप म संभाल चुके हे मोर्चा। चुनाव बर नामांकन फार्म करिस दाखिल। 22 मई के पटवारी संघ के होवइया चुनाव बर झोंकिस ताकत। प्रदेश के ज्यादा से ज्यादा पटवारी मन ल अध्यक्ष पद बर सहयोग करे जाय के करे हे अपील। प्रशिक्षु आईपीएस अउ सीपत थाना प्रभारी विकास कुमार नवा अभियान के करे हे शुरुआत। अपन टीम लंग अलग-अलग गांव म गुजारथे रात। ग्रामीण मन के सुनथे समस्या अउ साइबर अपराध। शराब सेवन न करे जाए, आपराधिक गतिविधि ले दूर रहे सहित कई विषय म लोगन ल करथे जागरूक। अपराध म कमी लाए बर नवा अभियान के होए लगिस सराहना। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।